हानि होए वाला बा। गांव में सब केहू तांत्रिक भगवान के साक्षात भगवान मानेला। शंकर भगवान के अवतार। केहू के भी कोनो तकलीफ होला ना, कोनो आफत विपत पड़ेला तो सब केहू तांत्रिक भगवान के पास जाला। डॉक्टर के पास केहू न जाला हो। हमार पतो तो लाखों में एक भी है। वो तांत्रिक एक नंबर के झूठा और फरेबी बाड़न। वो चमत्कार के नाम पे लोगन के गुमराह करल बाड़न। चुप, एक भी शब्द ना। और तांत्रिक भगवान के बारे में तो कुछ बोलबो मत करिया। दुनिया में आपके सरीख नहीं खे हो आमा। हो आमा न जाई कहीं लामा, ना की पे गुस्सा ठीक नहीं खे। का भाई? अपना बहू का अच्छी तरह समझा दो कि बेटी बहू के मर्यादा में रहे। हाँ। उनका इलाज डॉक्टर से हो गई रही ना तो शायद वो बच जाती। डाइन के दिन प्रतिदिन भूख बढ़ जाता। धीरे धीरे यापन गांव में शक्ति के विस्तार कर रहल बा। आज से हम तोरा के अपने परिवार से तोरा पे त्याग करता नहीं। लहर सिंधु के उठे गिरेले, छोड़े नहीं रफ्तार। कोशिश जे भी करेला, वो कर कभी ना होखे। डैनिया के संग केकर फोटो रे? भैया के बेटी और तोर पोती हिया। जान से ही रिश्ता अपन हक मांगेला, जे अपन हो खेला वो अपन लागेला। जे अपन हो खेला वो अपन लागेला। आपन पसंदीदा फिल्म देखे खातिर डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।